सो स्वकुमि पासापिं, आः चाहिँ जि नाप दी झी नेवाः आइडलया विनर झी मन्जिल शाक्यजु। थौं थ्व तिबः प्याखंया ज्याझ्वलय् वय्कः नाप नं नापलात। सो मन्जिल दाइ, लसकुस दु। सुभाय् दु। अले ज्यू, आः दकलय् न्हापा ला झीगु थ्व तिबः प्याखनय् दाइया छु भूमिका दु, उकिया बारे भतिचा धयादी ला? ए, ज्यू। थ्व तिबः the support. हजुर। थ्व संकिपालय् चाहिँ जिगु यक्व तःधंगु ला मखु, हजुर। चिचाधंगु भूमिका छगू दु। हजुर। अले व चाहिँ झी थ्व प्रिन्सिपल। ए, हजुर। उकिया रोल छकूचा चाहिँ जिके दु का। ए, जिके हजुर। चाहिँ व जु दु। यक्व ताःगु ला मरु। हजुर। चिचाधंगु छगू रोल। अच्छा, दाइया थ्व फर्स्ट थ्व मुभी इन्भल्भ जुइगु फर्स्ट खः कि पहिला पहिला नं याये धुन? ए, जि पहिला नं याये धुन। पहिला छगू चाहिँ झी थ्व आसकुति फिल्मय् चाहिँ उके जि छकूचा उके नं चीकूगु रोल छगू म्हितू दु। हजुर। अले प्लस चाहिँ जि उके सहायक निर्देशकया चाहिँ ज्या यानागु खः। ए, हजुर। अले दाइया थ्व छु इन्ट्रेस्ट खः कि अथवा पासापिन्सं कर यानाः जक? ए, इन्ट्रेस्ट ला झी थ्व नेपाल भाषा प्रति न्हापांनिसें दु हे जुल। हजुर, हजुर। मचांनिसें हे जितः चाहिँ नेपाल भाषा एकदमै यः, अथे जुयाः चाहिँ जि संगीत क्षेत्रय् नं लगे जुयाच्वनागु खः। हजुर। अले व धुंकाः चाहिँ थ्व लकडाउन इलय् सुरेन्द्र तुलाधर दाइपाखें। हजुर। अले छगू चाहिँ मायारत्न मेकासा धकाः चाहिँ जिं उके चाहिँ छगू झी कजिया भूमिका, हजुर। व चाहिँ जिं यानागु खः। अले व धुंकाः उके सिरपाः त्याकामिपिनिगु चाहिँ म्युजिक भिडियो झीसं निर्माण यानागु। हजुर। अले अनंनिसें चाहिँ जि सहायक निर्देशकया भूमिका चाहिँ जितः सुरेन्द्र तुलाधर दाइनं चाहिँ जितः साला यंकू धायेमाल थ्व नेपाल भाषा क्षेत्रय्। हजुर। अले अनं संकिपा म्हितेगु नं ह्वःताः चूलात। हजुर। अथे जुजुं जुजुं थ्व रवि सायमि दाइपाखें थ्व तिबः the support थुके नं छगू चाहिँ भूमिका जिं चाहिँ म्हितेगु ह्वःताः चूलाःगु जुल। ए, हजुर। अले दाइया आः जस्तै झी म्ये हालेगुलिइ छकः दुहां वने। हजुर। दाइ छु झी पहिलानिसें सिंगर खः कि झी लिपा जक इन्भल्भ जुल? अथे ला जि न्हापांनिसें म्ये चाहिँ हाला। हजुर। तर हाःसां नं झी प्रोफेसनली मखु। हजुर। जि चाहिँ सोखं चाहिँ हालाच्वनागु खः। अले, हजुर। इलय् ब्यलय् झी थ्व कम्पिटिसनत जुयाच्वनी। हजुर। न्हापा भिन्तुना 100 धकाः इमेज च्यानलपाखें। ए, हजुर। पवित्र कसाः दाइनं चाहिँ व ज्याझ्वः चले यानाच्वंगु टाइमय् चाहिँ उके भाग कया। हजुर। लगातार जि चाहिँ न्हाप सिरपाः चाहिँ यक्व त्याका उबलय्। ए, हजुर। अले छगू तःधंगु छगू थ्व कम्पिटिसन त्यनाबलय् यात। हजुर, हजुर। अले उके चाहिँ जि ल्यू सिरपाः लागि त ताःलाःगु खः। उबलय् चाहिँ, हजुर, हजुर। निपु म्ये रेकर्डिङ याये ह्वःताः नं चूलाःगु दु। हजुर, हजुर। अले उबलय् चाहिँ व कासाय् झी पासा निशा देसार वय्कः चाहिँ न्हाप लात, जि चाहिँ ल्यू। हजुर। अले लियां ल्यू व अले चौथो पुरस्कार चाहिँ झी दिनेश बज्राचार्य, राजु बज्राचार्य, वय्कःपिं, हजुर। च्वछाय् च्वंपिं पासापिं। हजुर। वय्कःपिं चाहिँ लाःगु खः। ए। व चाहिँ यक्व दत, व लगभग 57 सालपाखे यक्व खँ खः। हजुर, हजुर। हजुर। ज्यू, आः दाइत ला झी थ्व नेवाः आइडलया लागि नं एकदम एकदमै कङ्ग्रेचुलेसन्स ला। यक्व यक्व सुभाय्। अले उके नं झी सु सु झी रनर अप, जितेन शाक्य। उके चाहिँ जि न्हाप लाःगु जुल। हजुर। ल्यू जितेन शाक्य, हजुर। लियां ल्यू चाहिँ सुमन शाक्य खः। हजुर। अले राम महर्जन चौथो, हजुर। अले पाँचौंली चाहिँ पूर्ण कुमार अवाले लाःगु। अले आः जस्तै झीगु थ्व नेवाः भाय्‌या जुन थ्व झीगु म्युजिकल इन्डस्ट्री दु नि। आः उकेत चाहिँ झीसं अझ थ्वस्यां अझ बांलाक वनेत झीसं छुं पलाः न्ह्याकागु दु कि? आः थ्व म्युजिक क्षेत्रय् न्ह्याः वनेत पलाः न्ह्याकागु धाःसां नं जि चाहिँ संगीत क्षेत्रय् चाहिँ जुयाच्वनागु हे जुल। हजुर। अले पासापिन्त ग्वाहालि यानाः, मखु ला। हजुर। आः थ्व कम्पिटिसनय् नं यक्व चिजत, झी कम्पिटिसनय् वनेबलय् मेहनत यायेमाः, हजुर, झीसं। हजुर। धकाः चाहिँ जि थःया अन रेस्टुरेन्टय् चाहिँ जि म्ये हालेगु खः। हजुर। अले अनया पासापिन्त सःताः चाहिँ जि चाहिँ पासापिनिगु लागि चाहिँ जि ग्वाहालि यायेगु ह्वःताः चाहिँ यक्व कया। जि चाहिँ पासापिन्त चाहिँ यक्व ग्वाहालि यानातयागु चाहिँ दु का। दाइ नेवाः आइडलया विनर जुइ धुंकाः ला दाइनं नं भति रेस्पोन्सिबिलिटी ला फिल यानादी जुइ। हजुर, हजुर। उकिं आः झी थौंकन्हय् न्हू जेनेरेसनत झी थ्व नेपाल भाषाया म्ये सालकायेत झीसं छुं कम्युनिटी दय्काः अथवा छुं ग्रुप दय्काः याना वने फइ ला? वने ला फइ, तर थौंकन्हय् चाहिँ नेपाल भाषा सय्कूपिं मरु मखु दु। हजुर। थाय् थासय् नेपाल लिपि स्यनी, अयो ज्या नं जुयाच्वंगु दु, झीथाय् यलय् नं थ्व छ्यलाबुला ज्यासः धकाः दु, मखु ला, वय्कःपिन्सं नं अन नेपाल भाषा स्यनाच्वंगु दु। हजुर। झीसं हे थः परिवारंनिसें, मखु ला, सुरु यायेमाल थें च्वं का। झी थःम्हं सुरु याःसा मेपिन्सं नं सुरु याना यंकी। व ला खः, तर हजुर, जिं खँ काःत्यना ला। हजुर। अच्छा, दाइ ला छगू थासय् थ्यन हुल। हजुर। तर आः दाइया फ्यान्स दइ, फलोअर्सत दइ, मला। हजुर। वय्कःपिन्सं आः दाइ कन्टिन्युटी बियाच्वन धाःसा ला फलो यानाच्वनी जुल। मला। दाइनं कन्टिन्युटी मबिल अथवा अय् छुं कम्युनिटी मदत धाःसा वय्कःपिनिगु इच्छा ला दइच्वनी। हजुर। तर वय्कः चाहिँ गन कन्ट्याक्ट हो अथवा गय् यानाः वय्कःपिं झीगु थ्व फिल्डय् दुहां वःगु? हजुर। अय् छुं दय्कातःगु दु कि अथवा छुं मखु, अय् दय्कातःगु चाहिँ छुं हे मरुनि मला। छाय्धाःसा थ्व नेवाः आइडल जुन खासै यक्व ला टाइम मरुनि। हजुर, हजुर। यक्व दिन मरुनि। थ्व चैत्र 25 गते मला झी चाहिँ थ्व फाइनल जूगु खः। हजुर। आः वया चाहिँ झी थ्व असोज महिना जुल मला। हजुर। असोज महिना धायेबलय् लगभग 5-6 महिना, हजुर। 6 महिना ति दत। हजुर। उकिया भित्रय् चाहिँ खासै झीसं चाहिँ छुं हे याये फुपति चाहिँ समय मरुनि धायेमाल। हजुर, हजुर। मला जि आः थःगु ज्याय् नं व्यस्त जुयाच्वना। हजुर। अले छपु निपु म्ये चाहिँ रेकर्डिङ यानागु दु। हजुर। उकी लगे जुयाच्वना। मेगु खासै मेथाय् चाहिँ ध्यान बीपति, अय्‌पति छुं हे मखन, याये मफयाच्वंगु दु का आः चाहिँ। थौंकन्हय् छाय् धाःसा जितः पिने, झी नेपाल पिने च्वंपिं नं छम्ह निम्ह पासापिन्सं न्यनाच्वंगु दु। मला, वय्कःपिन्त नं एकदम थ्व नेपाल भाषाय् म्ये हालेगु इन्ट्रेस्ट दु छु। थौंकन्हय् ला झीगु टेक्नोलोजी नं एकदम बांबांलाः वये धुंकल। हजुर। यदि वय्कःपिन्सं नं थन छुं दाइपिं नाप सल्लाह यानाः वनेमाःसा वने फइ नि ला? वने फइ। नेवाः आइडल जुइ न्ह्यः व नेवाः आइडल जुइ धुंकाः गुलि चेन्ज जू दाइया लाइफ? लाइफय् चेन्ज ला थ्व टाइटल त्याये धुंकाः ला जुइ हे माः, मला। हजुर। न्हापा जितः मन्जिल जक धकाः स्यूपिन्सं आः थौंकन्हय् चाहिँ मन्जिल शाक्य नेवाः आइडल धकाः सिल। हजुर। मला, म्हसीका दत, जिगुपति छगू चाहिँ थ्व टाइटल दुगु चाहिँ जिगु लागि एकदमै तःधं। हजुर। आः तल उलि हे खः। अले दाइत थ्व नेवाः आइडल जुइ धुंकाः झीगु गुलि तिबः गुलि वःगु दु, गुलि सपोर्ट वः पिनेपाखें? आः मेगु मेगु झीगु थौंकन्हय् नेपाल आइडल अथवा पिने इन्डियन आइडलय् ला एकदमै पिनं नं स्पोन्सरनिसें कयाः फुक्कं ग्वाहालि वइगु दु। हजुर। आः झी थ्व नेपाल भाषाया क्षेत्रय्, हजुर, अय् सपोर्ट त गुलि वःगु दु? आः तक नेवाः आइडल जुइ धुंकाः, हजुर, थौं तक चाहिँ खासै अय्‌पति ग्वाहालि ला जिपाखें गनं नं पाखें वःगु ला जि मखना मला। हजुर। तर जितः चाहिँ छपु थ्व सुरेन्द्र तुलाधर झी वरिष्ठ निर्देशक। हजुर। वय्कःया पाखें चाहिँ अडियो भिडियो दय्केगुपति छगू चाहिँ ह्वःताः जितः चूलाःगु दु। जि चाहिँ म्ये छपु रेकर्डिङ याये धुन वय्कःया पाखें। हजुर। आः भिडियो दय्केगुपति चाहिँ व प्रोसेसय् वनाच्वनागु दु। हजुर। अथे हे थ्व जिमि छगू टिम दु, ज्योति म्युजिक धकाः। हजुर। अले व ज्योति म्युजिकया अध्यक्ष झी विश्वास बज्राचार्य। हजुर। वय्कःया पाखें नं, वय्कलं च्वयादीगुपति, मला, च्वयाबिज्याःगुपति म्ये छपु चाहिँ व नं म्ये रेकर्डिङ चाहिँ जिं यानागु दु। हजुर। आः व नं भिडियो दय्केगु प्रोसेस चाहिँ बाकी हे दनि। हजुर। आः गुलि नं जुयाच्वंगु दु, अडियोयागुपति ज्या जक जुयाच्वंगु दनि। हजुर, हजुर। अले मेगु पाखें चाहिँ गनं नं छुं वःगु चाहिँ जि मरु ला, आः तक चाहिँ। वय् ला, जिं स्वकुमि पासापिन्त नं छु धाये धाःसा, आः वय्कः धाइगु झीगु छम्ह नेवाः आइडल खः। सो वय्कः थाहां वयेगु धाइगु झीगु भाषा, झीगु कला, धर्म फुक्कं थाहां वयेगु खः। उकिं सम्बन्धित व्यक्ति यदि सुनानं थ्व झीगु कार्यक्रम स्वयाच्वंगु दुसा, प्लिज, झीसं हे खः झीगु भाषा धर्म जोगय् यायेगु। सो वय्कःपिन्त चाहिँ झीसं गय् याना फु, गनं फु, सहयोग यानादिसँ धकाः थौं जि मन्जिल दाइ नाप थौंया थ्व छकूचा इन्टरभ्यू थन हे क्वचाय्के। सुभाय् दु। सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय्। जितः नं ह्वःताः बियादिल, यक्व यक्व सुभाय्। हस्।